सही बात बा। ए महाराज लइकावा लइकिया के देखले। हाँ जी। अब बहुत दिन से प्यार चलत रहले मोना हाँ, साहिब साहिबा को देखे। जब प्यार चलत रहले लइकिया के जब लइकावा कोई और के साथे देखले। हाँ जी। अपना साथी संगतिया से कहता का कहत है अरे कि हम कइनी प्यार अरे बेरा पार कइलसी अरे मोरे खाती हम अकेला चार कइलसी तो हम कइनी प्यार बेरा पार कइलसी मोरे खाती हम अकेला चार कइलसी हम कइनी प्यार बेरा पार कइलसी मोरे खाती हम अकेला चार कइलसी सरक संग मजा मार पिया लैला हाय रे लैला हाय रे लैला हाय रे लैला सरक संग मजा मार पिया लैला ए भैया हाँ दूसरा के संग मजा मारतिया हाँ लेकिन होई नाती मजनू के जनत तनिका हो गई बा तो 4 दिन भइल बा मजनू लेकिन राहुल भैया वो लड़का के जब प्यार में धोखा मिलल अच्छा तो जनता ने लड़का कहत का बा कहत धोखा मिलल मोहब्बत में दुख से फटत छाती सतरहनो भाई हमर प्यार कइले रहल हाँ जी अरे इनकर प्यार तो व्यापार में बदल गई हाँ जी लेकिन का करस बेचारा सारा हैदराबाद में सब प्यार के पी के चल धोखा मिलल मोहब्बत में दुख से फटता छाती धोखा मिलल मोहब्बत में हाँ दुख से फटता छाती रे जनत निका है काहे कि हम प्यार को नहीं करे से हाँ आई के हुआ और जो पार्टी मना हाँ ये अपना पड़ोसी के लड़के साथे हाथ जोड़ा के तो सरा सब करती आई पार्टी रे हाथ जोड़ा के तो सरा सब करती आई पार्टी रे हाथ धरा के दूसरा से करती आई पार्टी रे लेकिन हे राहुल भैया ए मोना भैया जब बाबूजी हमर कहले के रे बेटा ए बेटा आजकल तू प्यार के चक्कर में पड़ मत चुपचाप चल जो हैदराबाद हाँ लोहा फैक्ट्री में काम करा कितना बढ़िया मोल्डिंग मशीन में 22,000 रुपया उठावत रहलो हाँ उहे चुपचाप काम कर प्यार के चक्कर में पड़ मत हाँ लेकिन बाबूजी तक ना बात समझाइले हाँ लेकिन उ प्रेमी के तनिको बुझाइल ना हाँ आज अम्मी बचाओ कर रहा ओह बाबूजी के बात लइका के खराब लागल लेकिन कभी लिख ले का बुरा लागल पापा जब कहल कमाइला हाय रे लैला हाय रे लैला हाय रे लैला बुरा लागल पापा जब कहल कमाइला लैला बुरा लागल पापा जब कहल कमाइला
कमाई ला कहले उनकर बात बुरा लगो हाँ जी। लेकिन इन मजनू प्यार के चक्कर में ओकर हालत दिन पर दिन खत्म भइल जाता। हाँ जी। तो 4 दिन भइल बा मजनू के खाला, 4 दिन भइल बा मजनू के खाला। लेकिन इतना दुख हो गए। प्यार में ऐसा चीज होला भैया कि जितना पॉकेट के रुपए रहला सब लड़की के पीछे लोग बर्बाद कर देला। हाँ जी। रंजन बबुआ हाँ ए सतरोहन का कोई बतिया ही विशेष है। ए सतरोहन का कोई बतिया ही विशेष है। ए सतरोहन का कोई बतिया ही विशेष बा। हाँ जी। लेकिन एकरे चक्कर में आज ज्यादातर तहर हाल का हो गइल बा। पाकिट के जे पैसा रहे उह पूंजी से पाकिट के जे रुपया रहे उह पूंजी से लेकिन तू अपन तो पाकिट के रुपया उड़वा देलो। हाँ जी। लेकिन जनत नहीं भैया ई धंधा खोल ले भी का एकर आदत भाई रुपये पर मोहाल है। अच्छा आदत रहो एकरा धन पर मोहला। आदत रहो एकरा धन पर मोहला, धन पर मोहला। तो 4 दिन भई बा मजनू के खाला। 4 दिन भई बा मजनू के खाला। एक बार चटनी खाती